त जेके ख़र्च आहिनि असांजा जेका आमदनी जेके अंदाज़ा ॾेखारिया विया आहिनि बजट में उहे केतिरे हदि ताईं हासिलु थी सघंदा केतिरे हदि ताईं उहे मुनासिब हिकिड़ा हिकिड़ियूं तजवीज़ूं उन सां गॾो गॾु प्रोग्राम आहे उनजो ज़िक्र कंदासीं पहिरें मरहले में उनखां पोइ बजट जो ज़िकिर कंदासीं स्टूडियोस में असांखे जॉइन कयो कुरैशी साहिब जन साईं तव्हांखे भलीकार चऊं था महिरबानी तव्हां हमेशह सभु हर साल जॾहिं बजट ईंदो आहे त तव्हां हुनजो जाइदो बि वठंदा आहियो हर पासे खां हर रुख खां हुनखे ॾिसंदा बि आहियो ऐं असांजे नागरिकनि जी रहनमाई बि कंदा आहियो है हिन है साल जेको वफ़ाक़ी बजट पेश थियो आहे उन बजट खे ओवरऑल जेकॾहिं चऊं त कीअं था तव्हां ॾिसो जेके ख़र्चनि जा अंदाज़ा आहिनि जेके वसूलियुनि जा आहिनि गुज़िरियल साल जे भेट में गुज़िरियल साल जेके टैक्स कलेक्शन जा टारगेट हुआ उहे अचीव न थी सघिया ॿिया मुख़्तलिफ़ इंडिकेटर उहे बि हुकूमत हासिलु करण में नाकाम थी त ओवरऑल हाणे नए साल लाइ जेके अंदाज़ा आहिनि उहे केतिरे हदि ताईं हक़ीक़त जे वेझो आहिनि साईं हुकूमत जॾहिं चेंज थी त काफ़ी जोशो ख़रोश हुओ क्लेम्स हुआ जेके हिन मैनिफेस्टो हुयो ऐं नमूने इहे पुराणी गवर्नमेंट खे कंडेम करे न्यू इनिशिएटिव जी ॻाल्हि पई कयूं त हिकिड़े हिन लिहाज़ खां हिकिड़ी बजट पेश कई हुई ऐं जीतोणीक हुन में आई एम एफ जूं रिस्ट्रिक्शन्स ऐं कुझु आई एम एफ जूं پر ان पर جو जेको माहौल को خراب को माहौल कोन मिलियो हुयो छाकाणि जो अपोज़िशन बि कोन हुई घणी ऐं जेके जंहिं जंहिं नमूने हिन मुल्क ते रूल पे कयो त उनमें असां सम्झो पियासीं त इहो जेको आहे सो पीसफुली ॻाल्हि करी वेंदा जेके देकिरो लाॾो सिचुएशन आहे त अॻे गवर्नमेंट में बि ख़राबु रही हिन में बि ख़राबु रही उहो जेको इशू आयो अपार्ट हिन में जेको हिनखे सेटबेक जेको मेन सेटबैक थियो सो थियो रेवेन्यू कलेक्शन जो छाकाणि टैक्स रेवेन्यूस जेके हिननि एस्टीमेट कयूंसीं से कयूं कुझु ॿ हज़ार छह सौ एकहतरि अरब हाणे जंहिंमें हिनखे थिया ॿ हज़ार पंज सौ चोॾहं अरब त हिते जेको आहे सो हुननि खे सौ अरब जो शॉर्टफॉल रुॻो टैक्स रेवेन्यूज़ में थियो ऐं वरी मेजर टैक्स वरी ॿियो जेको शॉर्टफॉल वधीक थियो वधीक शॉर्टफॉल जेको थियो आहे सो थियो आहे पंहिंजो जेके फीडरल बोर्ड ऑफ रेवेन्यू टैक्सिस हूंदियूं आहिनि जेके चोवीह So, सौ जो चौवीह सौ पजहत्र अर्बे थे उन्होंने बवी सौ पजहत्तर अरब आया हाँ इन सैटबैक के इन जो इम्पैक्ट जो थो अगे लास्ट ईयर केसा इम्पैक्ट जो थो थे डिविजिबल पुल टैक्स हुई हु, जो प्रामिशियल शेयर्स में जो वह हुआ पैसा त उहो पंद्रहं सौ ॿ हिननि प्रोमिस कया जेके सिर्फ़ु चोॾहं सौ तेरहं विया माना तक़रीबनि सौ अरब, अरब जो शॉर्टफॉल थियो जंहिंजो हा जंहिंजो ऑफ शूट तव्हां ॾिठो त सिंध गवर्नमेंट खे बि वीह ॿावीह अरब वीह अरब घटि मिलिया ओवरऑल छाकाणि जो हुन जूं जेके डिविज़िबल पूल में हुनखां अञा घटि वधीक अरब घटि मिलिया हूंदा पर छाकाणि जो हुनखे डायरेक्ट ट्रांसफर्स में ऑयल एंड गैस जे रेट्स जे करे एंड गैस जे प्रोडक्शन शॉर्टफॉल फीडरल टैक्सिस ते वीह अरब थियो जेको पाण अॻिते हली सिंध गवर्नमेंट कंदासीं हाणे बावजूद हिन शॉट फॉल जे बावजूदि डिफिकल्टीस जे वरी हिन साॻियूं प्रोजेक्शन जेके आहिनि वरी मथे खणी विया सवाल त जॾहिं तव्हां छवीह अरब रिअलाइज़ कोन करे सौ एकहतरि अरब तव्हां रिअलाइज़ कोन टैक्स रेवेन्यूज़ जा हाणे तव्हां एकटीह अरब रखी रहिया आहियो माना जेकॾहिं जो बेस वठी एकटीह ते कयो तव्हां त कोई

सौ पंजर ये, ये। तक तो बुध हाँ वहीं अठा सौ हाँ जो माना बेंच मार्क हो बी सौ पंजर अठा माना चोवी परसेंट मोर हाँ चोवी परसेंट मोर ला एफट ला तैक अपन इनकम टैक्स के टारगेट कस्ट टाइम भी तक इनकम टैक्स नेट में आतरी इंकम टैक्स वी डायरेक्टरी छपाई उन जो नतीजो इहो थियो त हिननि जो तकरीबनि पंजाहु अरब शॉटफॉल थियो इनकम टैक्स में हाणे वरी इहे टेटीह अरब टेटीह पर्सेंट मथे था रखनि इनकम टैक्स जो जेको अठ सौ सतहतरि हुयो ऐं हाणे जेको आहे सो यारहं सौ चोहठि त इहो टेटीह परसेंट वधीक आहे त इहे जेके ॻाल्हियूं छाकाणि वधीक अंग अखरनि में शायदि नाज़रीन जेके से परेशान थियनि पर मुंहिंजो रुगो सम्झाइण जो मतिलबु इहो आहे त असांजी जेके पॉलिटिकल गवर्नमेंट आहिनि दे हैव बिकम टू पॉलिटिकल साईं माना भई ठीकु आहे पॉलिटिक्स पंहिंजे जाइ ते आहे इकोनॉमिक्स पंहिंजी जाइ ते आहे ग्राउंड रिएलिटीस पंहिंजी जाइ ते आहिनि डिफिकल्टीज़ पंहिंजी जाइ ते आहिनि छाकाणि जो तव्हां ते को तोप रखे त कोन बीठो आहे त तव्हां हिते ॾियो माण्हू चवंदा बाबा गवर्नेंस ॾियो असांखे असांखे लार एंड ऑडर ॾियो क्लीन एडमिनिस्ट्रेशन ॾियो इंसाफ़ ॾियो माण्हू उन में छाकाणि जो जेको माण्हुनि जो जेको दाणो पाणी आहे सो त माण्हू पाण था पैदा कनि पिया न गवर्नमेंट त पंहिंजी खोट खसारे में लॻी पई आहे इहे चारि बेनज़री इनकम सपोर्ट करे ऐं चवनि था उहा त कुझु कोन्हे सॼी असांजी जेका जेका प्राइवेट इनकम जेका आहे दो इट्स इज़ नॉट रजिस्टड पर बेसिकली दुनिया भर जे माण्हुनि जो इहो अंदाज़ो आहे त पाकिस्तान जी जेका ब्लैक ब्लैक इकोनॉमी आहे छा जेका ज़ाहिर इकोनॉमी आहे उनखां पोइ जेका वधीक आहे त इन करे इहे जेके पंहिंजा टारगेट्स वग़ैरह ॾेई करे पोइ जेके ए, मिस का मिसमेनेजमेंट कगत हली कर मे आवाम के हुकूमत के नुकसान ती पहुंचाए ओवरऑल जो करलो टैक्स रेवेन्यू अदर टैक्सिस मिलाए इनडायरेक्ट टैक्सिस डायरेक्ट फीडर ये जो टैक्स रेवेन्यू जो प्रोजेक्शन कई है भाई तो उ सख्त ऑप्टिमिस्टिक टू चाक जो पंवी अरब लास्ट ईयर कई ओवरऑल टैक्स में उनमें एकटी साढ़े एकटी अरब तक खिड़ी वनता साल में इंक्रीज़ हिन माहौल में सही मां सम्झा थो अच्छा सर गुज़िरियल बजट में साख डार साहब चयो हुन खां अॻु में पाकिस्तान पीपुल्स पार्टी जे दौर में बि हुननि जो जेको वफ़ाक़ी वज़ीर हुओ नाणे जो उहो बि चवंदो रहियो त अहिड़ा असां हिकु हज़ार खां वधीक माण्हू उन्हनि जी निशानदेही थी, थी चुकी आहे जेके जिन वटि वॾा घर आहिनि जेके फॉरेन जा ट्रिप कनि था उन्हनि सभिनी खे असां नेट में आणींदासीं उहा असां टे चारि साल खां इहा ॻाल्हि हर बजट वक़्तु कई वेंदी आहे पर अञा ताईं असांखे उनजा नतीजा साम्हूं हिन कई त हिननि हिकिड़ो स्टेटमेंट पियो घुरियो वेल्थ सां गॾु वेल्थ स्टेटमेंट जंहिंमें चवनि पिया माण्हुनि खे त पंहिंजा एक्सपेंसिस ॿुधायो सही माना त ॿारनि जे तइलीम ते तव्हां घणो ख़र्चु कयो फॉरेन ट्रिप्स ते तव्हां घणो ख़र्चु कयो इहे प्रोपर्टी जे पोइ ॿाए थो अंडर प्रेशर हिन आख़िरी मूवमेंट ते उहो वापसि वरितो आहे उहो फार्म परेस फॉरम डी जेको अनेक्स टू टैक्स फॉर्म डी होड़ो मूं पाण भरियो हुयो पर पोइ वरी गवर्नमेंट चओ त न इहो ऑप्शन आहे इहो न ॾियो हाणे छा आहे जो, जो गवर्नमेंट जॾहिं प्रेशर में अचे थी पई त पोइ हुन उहा उहा शइ विद्रा करे छॾी हाणे इहा शइ जेकॾहिं विदड्रा न कनि माना अमल ते आणनि त जेका तव्हां ॻाल्हि कई त जेके वॾनि घरनि में रहनि था माण्हू जेके हवाई जेका ट्रैफिक कनि था पिया या जंहिंजा इलेक्ट्रिसिटी जा बिल ॾिसो न इलेक्ट्रिसिटी मेजर कंसर्न आहे इलेक्ट्रिसिटी जा बिल ॾिसो

त भई अता साहिबु जेको आहे सो हेतिरी टैक्स ॾिनी आहे ऐं होॾो हुजे त हो ॾिसंदा तव्हांजो अकाउंट भले तव्हांखे न ॿुधाइनि रुगो तव्हांजो उन्हनि एजेंसीस को जिते तव्हांजी रजिस्ट्रेशन थिए थी एयर ट्रेवलिंग में या घरनि में या जेका प्रोपर्टी एक्सचेंज थिए थी या ॿियनि डीलिंग्स में त भई ज़ाहिर थी पवंदो बट ॻाल्हि आहे इंटेंशन जी प्रॉब्लम मां जीअं मूं तव्हांखे चओ त पोलिटिकल गवर्नमेंट्स ऑफ बिकम टू पॉलिटिकल जंहिंमें सॼी डिसीशन मेकिंग सॼियूं टैक्सेशन जो इंतिज़ामु सॼो हलण जो सॼो जेको आहे सो हाणे कम्प्रोमाइज़ त थो करे उहा जेका रिजिडिटी जेका हिकिड़ी जीअं अमेरिका जो सिस्टम आहे या इविन इंडिया जो जेको सिस्टम आहे त टैक्स टैक्स जा माण्हू या कस्टम जा माण्हू बिल्कुलु कॾहिं बि कंप्रोमाइज़ करण लाइ तयारु कोन वॾे खे वॾे माण्हू जे घर छा ऐं हुनखे को बि पॉलिटिकल हुनखे यानी की प्रैशराइज़ नथो करे सघे त तूं हिन घर ते छापो न वञु या हिनखे न वञु भले पोइ अमिताभ बच्चन हुजे या ईश्वरया राय हुजे जंहिं जंहिं हिते चाहींदा तव्हां ॾिसो त दिल्लीअ में या बॉम्बे में वॾनि वॾनि इदारनि ते वॾनि खे जेके इंटरनेशनल फेम जा माण्हू राहत फ़तेह अली खे चारि डॉलर एक्स्ट्रा बि खणी अचे डिक्लेयर न कयाईं एयरपोर्ट ते पकिड़ो त हालांकि उनजो काफ़ी उन इंडिया वारनि काफ़ी सॼे दुनिया में रिएक्शन थिए त भई ईअं न थियणु एतिरी सख़्ती पर न दे आर वेरी एडमेंट त असां वटि त अहिड़े क़िस्म जो कल्चर आहे ई कोन हर गवर्नमेंट क्लेम कंदी आहे त असां इहो करप्शन जो कल्चर छॾे इहो करप्शन जे अलावा इहो जेको मिसमैनेजमेंट जो पैटर्न जो कल्चर आहे इन खे जेको आहे ख़तमु करणो पवंदो ऐं इन जे अलावा हीअ जेका कलेक्शन आहे तंहिंमें जीअं तव्हां चवनि था ख़ुदि चेयरमैन बोर्ड ऑफ रेवेन्यूस फा फाइनेंस मिनिस्टर्स उहे सभु चाहे आहिनि त भई असांजे फेडरल बोर्ड वारो पंज सौ हज़ार अरब जी करप्शन बिल्कुलु हाणे इहा जेकर इहे जेकॾहिं फैक्ट्स आहिनि ऐं जेके ज़ाहिर थियनि था त जनरल जेका तव्हांजी इकोनॉमी आहे जेका तव्हांजी लिविंग आहे जेको तव्हांजो स्टैंड आहे उन मुताबिक़ ही त जेका बजट आहे असां हिकिड़े डिपार्टमेंटल स्टोर जी बजट बि न आहे सही सर जेका ॻाल्हि मुस्लिम लीग नून ख़ासि करे अपोज़िशन में बि कंदी रही त असां जेके डायरेक्ट टैक्सिस आहिनि उन ते वधीक ध्यानु ॾींदासीं बनस्बत इनडाइरेक्ट टैक्सिस जे उहो तव्हांखे नज़र अचे थो मुस्लिम लीग नून को डायरेक्ट टैक्सिस वधाइण लाइ को अमल ॾिसो कदम... न सुवाल आहे त हिन वक़्तु बि जेको आहे सो इनडाइरेक्ट टैक्सिस जो रेशो अॼु बि वधीक आहे मिसाल तौर जेकॾहिं तव्हांजो जेको नेक्स्ट ईयर टारगेट आहे त तव्हांजो जेको डायरेक्ट टैक्सिस जेके आहिनि से यारहं सौ चोहठि आहिनि ऐं इनडाइरेक्ट टैक्सिस सोरहं सौ टीह आहिनि त हाणे जेकॾहिं इनडाइरेक्ट टैक्सिस जेकॾहिं वधीक वयूं सोरहं सौ टीह में वॾे में वॾो कंपोनेंट जेको आहे सो जो जो सेल टैक्स जो आहे यारहं सौ एकहतरि सेल टैक्स जेका इनडायरेक्ट डायरेक्ट टैक्स न आहे त इहे जॾहिं उहे अञा दे आर ट्राइंग टू अचीव लास्ट टाइम को रेशो थोरो इम्प्रूव इन करे थियो आहे जेके मूं तव्हांखे चयो त हिननि इनकम टैक्स में टारगेट टे टीह परसेंट वधीक रखिया आहिनि जेकर इनकम जो टारगेट अचीव थिए थो त पोइ तव्हांखे फर्स्ट टाइम हिकिड़ी विज़िबल चेंज नज़र ईंदी पोइ अॻिते हली करे इम्प्रूव करे सघिजे थो हिकिड़ो बेस्ट ठही वेंदो पर प्रेसेंटली अञा ताईं जेको पास्ट ईयर जे रिवाइज़ एस्टीमेट्स ताईं फ़िलहालु जेको आहे सो इनडाइरेक्ट टैक्सिस जेके आहिनि से तक़रीबन फोर्टी परसेंट दे आर मोर देन द इनडाइरे टैक्सिस जेको आहे सो अञा ताईं इन खे टोड़े कोन्ह सघिया आहिनि हिन त डिफेंस असांजो आहे ऐं कर्ज़नि जी अदायगी उहो तमामु वॾो हिसो उॾां हलियो थो वञे हींअर तादो तव्हां ॾिठो नओं ऑपरेशन उत उत्तर वर्दी में शुरू थी चुको आहे जेके दफ़ा लाइ पैसा रखिया विया आहिनि मौजूदा ज़रूरतूं आहिनि पर हीउ जेको ऑपरेशन शुरू थियो इन हवाले सां तव्हां छा था सम्झो में केतिरो वधारो थींदो खसारो अञा वधंदो ॾिसो साईं जॾहिं तव्हां जहिड़ा में ॻाल्हि टैक्स रेवेन्यूस जॾहिं इन में जो नेक्स्ट ईयर में टैक्स रेवेन्यूज मू ते कुल समझ तो थुले लेके हजार नौ सौ पैंतालीह स इन्हे में जो पोविंशियल शेयर हल सत्रह सौ वीह कु बचा वो बवी सौ पंजवीहोटी कुल गवर्नमेंट बवी सौ पंजवीह है हाँ अच्छा तो बवी सौ जो मिनिमम जैन मैंने पेरी गाल मार्कअप फॉरेन लोन ते ऐं लोकल लोन ते मार्कप ऐं रीपेमेंट जेका आहे इहा आहे सोरहं सौ अठवंजाहु सोरहं सौ माना यू कांटक छाकाणि तव्हांखे ॿिया लोन खणणा थी लोन ॾियणा पवंदा जीअं पाण चओ दार साहबु त मां पंहिंजा लोन वठंदुसि छाकाणि मूंखे आई एम एम जो लोन न वठंदुसि त मां वापसि न करे सघंदुसि त वठी जेका अधु त वापसि थी आहे न डिफेंस अ मिलिटरी एक्सपेंसिस इन में हे जेके ज़रबे जेका आहे ख़र्चो जेको आहे अठ सौ टेहठि आहे डिफेंस ऐं मिलिट्री पेंशन घणा थिया पंजवीह सौ थी विया न इहा त बजट त वई न तव्हांजी वई न हाणे असांजे मुल्क जी हालत आहे इहा इहे ॿ हेड जेके आहिनि बिल्कुलु हाणे इहे हिन निकिरी विया पोइ इन खां पोइ ॿियो जेको इसेंशियल आहे सिविल ऐं पेंशन सिविल ऐं

त इहो उनखे वरी घटाए उहो साॻियो ॿ सौ लास्ट ईयर लेवल ते वठी विया आहिनि लास्ट ईयर लेवल को घटि लास्ट ईयर ॿ सौ चालीह हुयूं रिवाइज़ टे सौ टेवीह त अञा सब्सिडी इहो सब्सिडी घटाए हिन करे ॿिया जेके इशूनि ते पाण ॻाल्हाए सघूं था त इहे जेके मिनिमम हिन जा जेके एक्सपेंसिस आहिनि इहे जेके आहिनि से तव्हांजा इहे जेके रिक्वायरमेंट जेका आहे तव्हांजी कोई एडजस्टमेंट्स करे हिकु सौ टीह तव्हांजी इहा रिक्वायरमेंट पई ॿावीह ठीकु

साईं सत्रहं सौ यारहं अरब रुपियनि जो खसारो जेको जी डी पी जो छह सैकड़ो थिए थो खसारो त माज़ी में बि थींदो रहियो आहे हीउ खसारो सभिनी खां वधीक वॾे खसारे वारी बजट न आहे न वॾे न आहे हिन खां अठेंट बि कंदा आहियूं पीपुल्स पार्टीअ वारे हिकिड़े ज़माने में अठ नव पर्सेंट बि कंदा आहियूं अठ पॉइंट समथिंग हे जेको आहे कंदासीं हाणे हिनखे कवरेज था ॾियनि कवरेज

इहा ॻाल्हि अञा ताईं मां आई एम नॉट कंविंस्ड मां किथे सम्झी कोन्ह थो सघां हे जेको क्लेम था कनि त असां कन बजट डेफिसिट खे छ को पंजनि ते आणींदासीं चारि पॉइंट नव ते कंदासीं चार पॉइंट नव इहो तॾहिं थींदो जॾहिं तव्हां प्रवश सर्प्लस आणींदो मां प्रावसिस कोन्ह थो हिन में ॻंढियां छा आई डोंट सी एनी चांसिस तंहिंजे करे त जेकर तव्हां रुपी डीवेल्यू थिए थो त तव्हांजो फॉरेन लोन जी डेट पेमेंट वधी वेंदी बिल्कुलु जेकर तव्हांजो जेका इहा रिज़र्व वारो जेको आहे ऑपरेशन जेको आहे इहो जेकर वधे थो त इहो डिफेंस एक्सपेंसिव तव्हांजा वधंदा पकोर सब्सिडीज़ मुंहिंजे ख़्याल में वधंदड़ रीज़न तव्हांजो जेको ऑइल जो प्राइसिस बिकॉस ऑफ क्राइसिस इन मिडिल ईस्ट जेको हाणे ताज़ो जेको डेवलपमेंट थिए थी इराक जी सप्लाइज़ कटिजी वई आहे सो so, अॼु खां वठी ऑइल प्राइसिस लास्ट वीक वठी वधणु शुरू कई माना तव्हांखे ॿ अल्टरनेटिव या त तव्हां आयल की स्कॉयराइट खणी वञो मथे या त तव्हां सब्सिडाइज़ कयो ऑइल वधंदो माना पावर वधंदो या अञा पावर तव्हां वधायो या सब्सिडाइज़ कयो अहिड़े नमूने जेके फर्टिलाइज़र प्राइसिस आहिनि इहे सभु ॻाल्हियूं तव्हांखे ॾिसणियूं पवंदियूं त जेके बि इंडिकेटर्स आहिनि त पहिरें महीने अञा बजट शुरू कोन थिया पहिरियों जुलाई अॼु जेके इंडिकेटर तव्हां नोट कयो इंडिकेटर सभु नेगेटिव वञी रहिया आहिनि बजट डेफिसिट मूंखे अञा नज़र अचे अच्छा सर गुज़िरियल बजट में ऐलान इहो कयो फिनांस मिनिस्टर त सभु पंहिंजा ख़र्च घटाईंदा उन में वधीक माउस जा ख़र्चनि जो ज़िक्र कयो वियो सदर जो कयो मुख़्तलिफ़ मिनिस्ट्री जा कट लॻाया विया पर हिन बजट में असांखे अहिड़ी त का शइ नज़र नथी अचे नज़र इन करे तव्हांखे कोन जो सिविल एक्सपेंसिस गवर्नमेंट जा सिविल ऐं पेंशन सा टे सौ छटीह सही टे सौ सतट खर्च छटीह खर्च जो जो कि किड में किन में घटिव गवर्नमेंट में रिस्ट्रिक्शन कई ही खराब मैनेजमेंट हली कुकसान वही बिहार ने यो टे सौ इकहत्तर रख घट वाली याद थी यो टे सौ इकहत्तर सॉरी टे सौ सोरह में टे सौ अठहठ अर्ब रख हाँ अरब अगेन ट्वेंटी परसेंट इंक्रीज त पोइ तव्हांजो इहो क्लेम करणु त मां घटायां थो इहे क्लेम थींदा न इहे आहिनि पेपर आहिनि ॿ टे इंसीडेंट तव्हां कोर्ट कंदा पर फिगर त ॻाल्हाइनि थियूं न बिल्कुलु ऐं सिविल गवर्नमेंट ऐं पेंशन जो तव्हांजो ख़र्चु टे सौ सोरहं ते जेको क्लोज़ कयो तव्हां जंहिंमें तव्हां काफ़ी डिपार्टमेंट सफ़र कयो माण्हुनि जा, जा टीह बिल रहिजी विया उहे टीह बिल हाणे वधीक पे थींदा पेट्रोल जा पी ओल जा बिल रहिजी विया बेशुमार पेमेंट्स रहियल आहिनि नॉन डेवलपमेंट बजट जूं जेके हाणे थींदियूं त टे सौ अठहठि अरिड़बे आहे छिके त हाणे पर इहा जेका ॻाल्हि कनि था उहा ॻाल्हि प्रैक्टिकली मूंखे नज़र कोन थी अचे हिकिड़ो ॿियो इशू जेको ख़ासि करे पघारदार त पोइ सरकारी मुलाज़िमनि जे हवाले सां टेन परसेंट इंक्रीज़ थी आहे अपोज़ीशन बि बार बार कौमी असैम्बली में सेनेट में ॻाल्हि उथारी त वीह घटि में घटि वीह परसेंट ताईं वधायो जंहिं हिसाब सां महांगाई गुज़िरियल हिकु साल दौरान वधी आहे या अॻियां बि जेका तवको कई पई वञे त अञा इज़ाफ़ो थींदो महांगाई में ॾींहों ॾींहुं जीअं तव्हां ऑइल प्राइसिस जी ॻाल्हि कई बिजली जी ॿिया ॿियूं सभु शयूं आहिनि त इहो केतिरे घटि में जनरली त इहो ॿ शयूं हिकिड़ी तव्हांजी एन्युअल इंक्रीमेंट हूंदी आहे तव्हां वटि त हाणे कुझु बि कोन्हे पर गवर्नमेंट में हिकिड़ो एन्युअल इंक्रीमेंट हूंदी आहे जेका पंज पर्सेंट तव्हांखे वाध ॾींदी आहे वधंदो हे उनजो ओवर एंड अबो दा ॾह परसेंट आहे छाकाणि मां रिअलिस्टिकली त इन खां वधीक कर गवर्नमेंट करे कोन सघंदी रीज़न इहो त पहिरियों तव्हां ॾिठो हूंदो त साकदार हिकिड़े स्टेट ते स्टेट में ॾिनी त असां काई इंक्रीज़ कोन कंदासीं पोइ जॾहिं ॻाल्हि वधी वई पहुचे त बजट ठही न आहे तव्हां कमिटमेंट वठो हिन में त किथो कयूं बजट तव्हांजे साम्हूं आहे न ऐं तव्हांखे चवां तव्हां फाइनेंस मिनिस्टर जो किथां कटींदो छाकाणि जो अञा असांजी इकोनॉमी इन लेवल ते हली वई आहे या त असां डेवलपमेंट खे करटेल कयूं या त असां ओवरऑल पंहिंजो हिकिड़ी इम्बार ॻोणे छॾियूं हाणे ॾिसो न हिननि हालतुनि में बि तव्हां ॾिसंदव त जेकॾहिं अरबा रुपए जी तव्हांजो बुलेटप्रूफ गाॾियूं पई अचनि बुलट प्रूफ गाॾियूं ऑलरेडी कैबिनेट डिवीज़न में प्राइम मिनिस्टर हाउस में प्रेसिडेंट में गेस्ट लाइ गुज़रियल ॿिनि टिनि सालनि वठी वियूं आहिनि इहे गाॾियूं को एॾियूं त कोन हलंदियूं आहिनि जो तव्हांजो साल या ॿिनि साल इहे गाॾियूं ॾह ॾह साल हली सघनि थियूं पर न नए मॉडल जूं बी एम डब्ल्यू बी एम डब्ल्यू ईंदियूं इहे जेके आदतूं आहिनि इहो जेको कल्चर आहे इन कल्चर खे ख़तमु करणो पवंदो इहो कल्चर ख़तमु कोन्ह थींदो छाकाणि मां कंहिं बि पॉलिटिकल पार्टीअ में इहा विल कोन्ह को को <coughs> को थो ॾिसां तंहिंजे करे इहो चवण सां ख़र्च घटाईंदासीं त यू स्टार्ट फ्रॉम होम जेको इन सां गॾु जेको वञे थो पियो जेको तव्हां ॾिसंदो फ्लीट ऑफ कार्स प्राइम मिनिस्टर सां गॾु जेको सफ़र करे थोरा ऐं पोइ हाणे इहो वरी फ्लिट ॿियनि खे बि शौक़ु थियो आहे मिनिस्टर पास तो ये खर्चा खर्च सूबे में हर बे मूस एस्कार्ट को बेरोक्रेट आने एस्कार्ट को आलिम आस्कार्ट एम पी एम एनसाट आज कराची वन क्वार्टर पुलिस ज एस्क ड्यूटी में लगी पई है पूर्त को पे

हेॾो थुल्हो किताब आहे तरक़ियाती जो उन लाइ पैसा किथां ईंदा ऐं इहे जेके चारि पंज सौ अरब रुपिया उहे तव्हां सम्झो था वाकई ऑन ग्राउंड इहे तरक़ियाती प्रोग्राम ते अमल थींदो उन लाइ पैसा जेकॾहिं खपंदा त पैसा ईंदा किथां जॾहिं असां अॻ में ई सत्रहं सौ यारहं अरब रुपियनि जे खसारे में आहियूं सत्रहं सौ यारहं

हिन में जेको आहे सो पी एच डी पी जी जेका आहे क्लासिफिकेशन जेकर तव्हां ॾिसंदव त हुन में फीडरल मिनिस्ट्री न मुख़्तलिफ़ में विरिहायल आहे त फीडरल मिनिस्ट्रीज़ जो जेको आहे सो आहे ॿ सौ छानवे अरब हिन रखियो हो ऐं इम्प्लीमेंट कोन रिवाइज़ एस्टीमेट्स जेके से ॿ सौ पंजासी पर जेको मूंखे ख़बर पए त ख़र्चु जेको आहे इन खां घटि रिवाइज़ एस्टीमेट्स फाइनेंस चाहे फील्ड महीने जेको एक्सपेंडिचर हो सौ ॾेढ सौ ॿ सौ वधीक कोन हो त ॿ सौ पंजासी कोन्ह थींदो हाणे हिन जे बि हिन ॿ सौ छहानवे अरब जो रखियो आहे जेको फीडरल मिनिस्ट्रीस जो सही कार्पोरेशन जो हिकु सौ पंजहतरि जो अलॻि आहे ऐं तंहिंखां पोइ हिन में हिकिड़ी ॻाल्हि सुठी ॻाल्हि इहा थी आहे त जेको तैमी पाकिस्तान जे नाले ते जेको हर साल पंज अरब रुपया रखंदा हुया उहो जेको आहे इहो इहा जेका आहे देट इज़ ओनली हिकिड़ी पॉज़िटिव डेवलपमेंट डेवलपमेंट साइड मां हिकिड़ी पॉज़िटिव ॾिसां थो पोइ उन जे बदिरो वरी हिननि जेको आहे सो प्लॅनिंग कमीशन में हिकिड़े नवां प्रोग्राम शुरू कया आहिनि जंहिं ते पाण ॻाल्हाईंदासीं उहे जेके आहिनि को पंज अरब जा उहे प्रोग्राम नवां शुरू कया अथऊं पर जेको तव्हांजो पी एच डी बि जेको आहे सो इन में जेको मुख्य जेको इन में जेको इंट्रेस्टिंग आहे त हिननि काफ़ी जेके आहिनि से खे

उनजी डेफिनेशन किथे मूंखे नज़र कोन थी अचे मूं काफ़ी माण्हुनि खां पुछो बाबा पाक, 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 पाक जो जो चाइना कॉरीडार अचे पाक चाइना कॉरीडार पाक चाइना कॉरीडार में तव्हां रोड में विधो हाणे पाक चाइना कॉरीडार जेको मुंहिंजी आहे तव्हांखे जेकॾहिं रिज़र्वे ॿुधायो त इन जो जेको इम्प्रेशन इहो हो त बाबा जेको हिन वक़्तु अफ्रीका इज़ अ बिगेस्ट मार्केट मिडल ईस्ट ऐं अफ्रीका हाणे चाइना प्रोडक्ट वॾे वॾो मार्केट आहे अफ्रीका खां पोइ हाणे इन मार्केट में हिन पहुचण जे लाइ जेको आहे सो प्रेजेंट जो को रूट इन तो सी ऑफ चाइना को निकरी बीजिंग निकरी शंघाई को त दे टेक अबाउट ट्वेंटी टू तो थर्टी डेज डेस्टिनेशन अफ्रीका में मुख्तलिफ डेस्टिनेशन अफ्रीका अफ्रीका में या गल्फ में या मिडल ईस्ट में तो यो वी को टीह ढी लगन था नहीं नहीं यो सोचो तो भाई जैराकोरम हाईवे एक्सपेंड जर उनके कजे या उनके इंप्रूव कजे इनके राउंड द कला ट्रैफिक हल्ज इन्हें ऑल सीजन करें ऐं पोइ असां खणी अचूं हवेलियान ताईं इहो पंहिंजे इन रोड जे थ्रू इन खां पोइ असां गवादर ताईं पहुचायूं गवादर या कराची बिल्कुलु कराची पोर्टकास्ट या गवादर ताईं त असांजी प्रोडक्ट पोइ छा थींदो त थी हफ़्ते जे अंदरि चारि ॾींहं लॻंदा ॿ ॾींहं लॻंदा पंहिंजो ॿ या टे ॾींहं लॻंदा पाकिस्तान में टे चारि ॾींहं चाइना मूंखां ट्रेवल थींदी त तव्हांजो हफ़्ते जे अंदरि गवादर ऐं ॾहनि ॾींहनि में तव्हांजो डेस्टिनेशन ते सामान पहुची वेंदो काॾे महीनो काॾे ॾह ॾींहं त इनजे करे हिन चयो त इहो सॼो एरिया डेवलप कयो बेसिकली आइडिया इहो हो त इन सॼे एरिया में डेवलपमेंट थिए चाइना हिननि खे चयो त ता भई तव्हां मूंखे रस्तो ॾियो विथ इम्प्रूवमेंट फैसिलिटीस ऐं आऊं तव्हांखे पोइ असिस्ट कंदुसि त उन कॉरिडार उहा जेका एरिया आहे जिते असां ट्रेवल कंदासीं उनखे असां डेवलप कंदासीं उते तव्हां रोड रस्ता कारखाना पार्क्स इंडस्ट्रियल पार्क्स से, ट्रेनिंग सेंटर्स से से वग़ैरह वग़ैरह हर इट इट वॉज़ एन आइडिया जेको हिन पाक चाइना कॉरिडॉर जो नालो ॾियो उन ते कमीशन वेठी अञा ताईं असां वटि इहा ॻाल्हि क्लिअर कोन थी पाक चाइना कॉरिडॉर में छा छा ईंदो काफ़ी ॻाल्हियूं ॿुधण में अचनि पियूं विच में तव्हां ॾिठो हूंदो त इहो जेकॾहिं आउं जीअं सम्झा पियो त इहो जेकॾहिं अचे हवेलिया वटि ओतिरो थींदो पोइ इहो इंडस हाईवे वठी घुरिजे हिनखे इंडस हाईवे वठी करे माना त एन डब्ल्यू एफ पी बि कवर कंदो सदरन पंजाब कवर कंदो सिंध में एंटर थी करे ख़ुदिदार जे पासे हलियो वेंदो शहदादकोट खां शहदाद कोट खां ख़ुदि ख़ुदिदार गवादर इट विल बी अ शार्टेस्ट रूट ऐं इट विल बी कवरिंग ऑल द फोर प्रोविंसिस ठीकु आहे इनखे असां चवंदा आहियूं राइट बैंक ऑफ द इंडस हाणे पाक चाइना कॉरिडोर मुंहिंजे हिसाब सां सा राइट बैंक ऑफ इंडियस ते थियणो पर हाणे जेके मां हिते ॾिसां थो त दे वॉन्ट्रिंग इट अन द लेफ्ट बैंक ऑफ द इंडस माना त लाहौर वञो पोइ लाहौर खां मुल्तान मुल्तान सखर सखर हैदराबाद हैदराबाद कराची है। बेसिकली इन इन इन्ह पैकेज जे थ्रू दे वॉन्ट स्टेट लाइन ऐं क्लोज़ एक्ज़िस्ट रोड क्लोज़ एक्ज़ रोड चइबो आहे माना ॿिनी पासनि में जंहिंजी ट्रैफ़िक बंदि हुजे जीअं सुपर हाइवे आहे त आम ट्रैफ़िक क्रॉस में या त ओवरहड हुजनि या त अंडरपास हुजनि जीअं मोटरवे आहे मोटरवे जीअं हिकिड़ो क्लोज़ एक्ज़िस्ट रोड ठाहिनि जेको लाहौर को स्ट्रेट वञे पाक चाइना करण नाले में जेको वञी कराचीअ त लाहौर जो जेको बिज़नेसमैन आहे या फैसलाबाद जा फैसलाबाद पाण मोटरवे सां ॻंढियल आहे त फैसलाबाद ऐं लाहौर वारा जेका पंहिंजी प्रोडक्ट कराची एयरपोर्ट ते चोवीहनि कलाक अंदर पहुचाए सघनि सही अदरवाईज़ जेको प्रेसेंट रोड आहे उन ते कंजेशन आहे या वधीक मसाला आहिनि हाणे इहा इहो आहे हिन जे ज़हन में सही त इहो जेको आहे सो पाक चाइना कॉरिडोर कोन्ह हाल बता पंजाब कॉरिडोर तव्हां हिनखे चई सघो सर्व कंदो वॉट एव आर सीन इन दिस बजट एडीपी जी इहा जेका हिकिड़ी फिलासॉफी आहे अञा ताईं इहा क्लीअर न पी एच डी पी जॾहिं ॻाल्हि कई त जेको फीडरल पी एच डी पी जेका मां तव्हांखे कंपोज़िशन ॿुधाई त इन में प्रॉब्लम वॾो ॻाल्हि इहो आहे त इहे जेको बि पी एच डी पी हिननि ठाहियो आहे त हिन में बि साॻियो ई मसालो आहे जेको पहिरियों मसालो हुयो त हिते बि जेको हिन वटि कोई चारि ओवर फोर ट्रिलियन जो थ्रू फॉर्वड आहे बिल्कुलु माना जेके आनगुंग स्कीम्स आहिनि हिननि वटि उन्हनि जो फोर ट्रिलियन हिन वटि आहे ऐं तंहिंखां पोइ बि हिननि वटि छा कयो जो पाक चाइना कॉरिडॉर या ॿियनि नाले में हिननि जेके आहिनि से कोई अढाई सौ स्कीमूं नयूं हिकु सौ नयूं स्कीमूं विधियूं अथऊं आ उन सौ एयानवे अरब रुपया रखा जो कोई सौ डेढ़ सौ स्कीमू ऑन गोइंग न्यू स्कम इनमें जो अलोकेशन इन जे स्टेटजी आ फीडल पी एच डी पी जो पंज सौ पंवी अरब बुझाईन था जो फीडल मिनिस्ट्री जो कॉर्पोरेशन जो शामिल आने में सूबन जो शामिल को टे सौ चौटी ऑन गोइंग स्कीम्स एक सौ एक्यानवे

तंहिं करे कोशिशि असां इहा कंदासीं त ॿिए प्रोग्राम में वरी सिंध बजट ते ॻाल्हायूं अॼोके हिन प्रोग्राम में असां वफ़ाक़ी बजट जो जेको हाणे तरक़ियाती प्रोग्राम आहे उन ते हाणे ब्रेक खां पोइ असां ॻाल्हाईंदासूं असां सां गॾु रहिजूं वेलकम बैक नाज़रीन साईं हाणे तरक़ियाती बजट जे हवाले सां पंज सौ पंजवीह अरब रुपियनि जो जेको आहे

साली ऐं इहे हिकु सौ एकहठि अप्रूवल जो आ, अमल जेको थिए थो केतिरो के लेंदी आहे कीअं थींदो आहे उनखां पोइ त अमली तौर ते ॾिसो इन में छा थो थिए जो असां हिकिड़ो अंधी रश में हिकिड़ो कमु कयूं कम था पिया जीअं हाणे मां तव्हांखे ॿियो मिसाल ॾियां तव्हां अॼुकल्ह ॾिसो पिया इहो मेट्रो बस जो जेको प्रोजेक्ट आहे इस्लामाबाद पंहिंजी मेट्रो बस जेके पंजाब में जंगला बस चवंदा सही इहो क्लोस कोरिडोर स्कीम आहे बिल्कुलु हाणे इहा जेकर इहो स्कीम जेका आहे साहे 24 अरब रुपए जी इहा स्कीम न लास्ट ईयर एडीपी में हुई सही न साल एडीपी में मज़ेदार ॻाल्हि तव्हांखे वेरी इंट्रेस्टिंग ऐं तंहिंखां जेका इरेगुलर ॻाल्हि बि आहे स्कीम छा थियो त सप्लीमेंट्री बजट में जा खोले ॾिसंदव किताब उते तव्हांखे साढा अरब नज़र ईंदा सही पर फीडल जे साइड ते जेकॾहिं तव्हां पिंक बुक ॾिसंदव जेको बि रिवाइज़ फाइनल किताब हूंदो आहे जंहिंजे बेसिस ते हलो उते इन स्कीम लाइ साढा तेरहं अरब रखियल आहिनि माना साढा तेरहं अरब रुपिया रखी करे तव्हां पिंक बुक क्लोज़ कयो बजट क्लोज़ कई ऐं उनखे तव्हां इहो इलीगल आहे पब्लिक मनी जंहिं साल ईंदी उन साल ख़र्चु थींदी पोइ उनखे तव्हां वापसि कंदव हाँ इस्लामाबाद में ना टेन परसेंट खर्च थोड़ा बिल्कुल अठ अरब खर्चो आज तेरह चौदह अरब खर्चा तब इन तरह अरब रुपया रखी छा हाँ इन क्या करें कुछ दोस्त बसेंब्लिक अकाउंट कमेटी तुम एक स्कीम शुरू कई है जब टे महीना शुरू थे तुम एक अरब खर्च कर सत्ता अरब डेखारे बजट में बुक्स क्लोज कर अरब दिखारे बुक्स क्लोज कर त हाणे त अहिड़े क़िस्म जी ॻाल्हियूं थियनि थियूं हाणे की छा आहे बिकॉज़ ऑफ अनफॉर्चुनेटली अनइफेक्टिव ऐं इनकॉम्पिटेंट अपोज़िशन जे करे पोइ गवर्मेंट या बिकॉ ऑफ द पोलिटिकल कंप्रोमाइज़ नारो कहिड़ो थो लॻे जमूरियत खे बचायो जमूरियत खे बचाइणु माना मुल्क खे लुटण त नाहे न ना। ॾिसो so, yeah. न माण्हू ॻाल्हि कंदा त असां मैंडिट वठी आयासीं hmm. मैंडिट तव्हांखे मिलियो आहे टू रूल द पीपल

कराची लाहौर मोटरवे लैंड एक्वज़ीशन इन लाइ जेके टीह अरब रुपिया हाणे लैंड एक्विज़िशन प्रोसेस जेको सालनि अञा ताईं तव्हांखे यादि हूंदो डयामीर भाषा जो लैंड जो जेको कंपनसेशन एक्विज़ीशन प्रोसेस आहे मुशरफ जे ज़माने में शुरू थियो अठ साल थिया आहिनि अञा ताईं सेटलमेंट कोन्ह थी वियो हिते अरब रुपिया उन रखी छॾिया त कोई जीअं लाहौर खानेवाल सेक्शन लाइ हिते ई कॉरिडोर में छह अर्ब रुपिया इन मुल्तान सखर साढा पंज अरब रुपिया सखर हैदराबाद टे अर्ब रुपिया त हाणे इहे जेके ॻाल्हियूं जेके आहिनि न जेके न से तकलीफ़ ॻाल्हियूं थियनि थियूं बिना अप्रूवल जे बिना ऐं अञा ताईं बि अलाइनमेंट आहे हिन रोड जी जेका पाण ॻाल्हि पिया पब्लिक कोन थी आहे त इहा अलाइनमेंट वेंदो किथां रस्तो कंहिंखे कि सर्व कंदो कई त पाक चाइना जो डेफिनेशन त होॾो हले राइट बैंक उते उन ते एग्री करण लाइ तयारु कोन्हनि रीज़न इहो आहे त इहो अंडर डेवलप्ड एरिया आहे जेके जारी रथाऊं आहिनि हाणे इहो त तव्हां प्लानिंग कमीशन में रहिया आहियो जेतिरी कंहिं प्रोजेक्ट ते देरि थींदी आहे ओतिरी हुनजी कास्ट वधंदी वेंदी आहे त हीअ

یہ जॾहिं कंप्लीट थी वियो चारि हज़ार अरब थी वेंदो अलोकेशन ॾियांव हिन दफ़े तव्हांजी ॿ सौ छासी अरब आहे कुल सही हलो तव्हां एवरेज टे सौ अरब रखियो चारि सौ अरब रखो त चारि सौ अरब ऐं चारि हज़ार रखो मथे त ॾह साल लॻी वेंदा हिफ़ाज़ियत किथे थींदी इहा ई जेका ट्रेजडी जेका मुल्क में आहे डेवलपमेंट प्रोग्राम बि ठहे थो पैसा बि अलोकेशन थियनि था पर तव्हांखे रुगो आइलैंड ऑफ प्रोप नज़र था जंगला बस नज़र अची हिकिड़ो तव्हांखे को रोड नज़र अचे हिकिड़ी तव्हांखे ओवरऑल जेको माण्हुनि खे जेको इंफ्रास्ट्रक्चर डेवलप थियणु घुरिजे मां त रेलवे जो मिसाल वरितो त रेलवे उहा उहा रेलवे हुई जेका अॼु को वीह साल अॻु अॼु को जेका अॼु रेलवे सर्विस ॾिए थी पई माना जेको गुड्स कैरी करे थी या पैसेंजर कैरी करे थी इन्हनि को ॾहणा पैसेंजर केरी कंदी ऐं ना वधीक पैसेंजर कैरी सघे थी बरसाति तव्हां इनवेस्टमेंट कयो पहिरियों दफ़ो रेलवे में हिन साल इनवेस्टमेंट थी आहे न त रेलवे में गुज़रियल आहे ॾह हज़ारनि खां स्टेमेंट इनवेस्टमेंट जॾहिं जैन्णे को मोटरवे कल्चर शुरू थियो ॾह एन एल आयो माना त निबे जो अर्ली दौरु उन खां पोइ रेलवे में इनवेस्टमेंट बंदि थी वई हिकिड़ो ज़ाती लालच जे करे हिकिड़े इंस्टीट्यूशन जे लालच जे करे हिकिड़े लॉबीस जे करे तव्हां रेलवे खे बर्बाद करे छॾियो स्टेशन पटिजी वियूं त जेकर तव्हां इहा इनवेस्टमेंट रेलवे में कयो आहे अॼु रेलवे तव्हांखे सौ दफ़ा वधीक फ़ाइदो ॾेआ आहे जेको जनरल मुशरफ़ अचणु छॾ चयो त मुल्क तरक़ियाती रथाउनि जो क़ब्रस्तान बणजी चुको आहे सियासी बुनियादनि ते हिकिड़ी हुकूमतूं प्रोग्राम शुरू कनि थियूं ॿियूं हुकूमतूं अची ख़तमु करे थियूं छॾनि उहो कल्चर अञा ताईं लॻे नथो हलनि यानी की जेका जेके जेके बि इकोनॉमिक्स तव्हां पढ़ंदा हूंदव मिसाल त याकूब जेको गवर्नर स्टेट बैंक का, आहे शाहिद कारदार आहे हफ़ीज़ पाशा आहे इशरत हुसैन आहे इहे सभु इकोनॉमिक्स चवंदा हीअ इकोनॉमिक्स इकोनॉमिक्स जेको तव्हां प्रोग्राम हलाए रहिया आहियो तंहिंमें इकोनॉमिक्स जी से ई कोन्हे ऐं डिसीशन मेकर जेके सेक्रेटरी ॾिसो इट इज़ इट इज़ टू मच हाणे मिसाल जे तौर वॉट आइ वॉट आइ त जॾहिं हेठि हेठि जेको पी एच डी पी ठहियो त उन वक़्त पंहिंजो डिप्टी चेयर प्लेनिंग कमीशन अमेरिका वेंदो सही ऐं हिनखे हमज़ा शरीफ़ इन द प्राइम सेक्रेटरेट फाइनलाइज़्ड तव्हां ॿुधायो त जॾहिं तव्हां एॾे नमूने का ॻाल्हि करे छॾंदव प्रोफेशनलिज़म कढी करे तव्हां इंडिवीजुअल्स खे ॾींदव सिंध में बि ईअं थो थिए पियो इंडिवीजुअल्स वेही करे पोलिटिकल ठाहिनि था उन में न वरी पोइ उहा जेका ब्यूरोक्रेसी आहे न उनजी से आहे न उहो चवणु चाहिनि था डिप्टी चेयर प्लेनिंग कमीशन शुड बी अ टेक्रोक्रेट शुड बी नॉन पॉलिटिकल उहो त आहे कोन त इहे जेके जेके फिलाज़ आहिनि बावजूदि तव्हां वॾा वॾा प्रोग्राम ॾेखारण जे तव्हां कोन था करे सघो हिन में जेके इंडिविजुअल प्रोजेक्ट्स आहिनि कहिड़ी मेरिट आहे कहिड़ी डीमेरिट आहे केतिरा हुअणु घुरिजे तव्हांजी वरी महिरबानी ख़तमु थियो नारी असां ॻाल्हायो फाकी बजट ते ईंदड़ प्रोग्राम में असां वरी सिंध बजट जो जाइदो वठंदासीं तेसि ताईं थींदो इजाज़त अलावा